रुपैया होय उड़न बाज हम चिड़ैया हो। तो हम शिकारी हैं। अच्छा हमारा लोग चल ना पैया होय उड़न बाज हम चिड़ैया हो। हमरो के बता दो तनी राजे रानी तोहर दुल्हा बनी कौन रंग बाजिए रानी। भइल लखनऊ नैनीताल झगड़ा कहिले बा कमाल कहिले बा कमाल हमर लाल घाघरा। हाँ कहिले बा कमाल हमर लाल घाघरा। हाँ कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। कइले बा कमाल तोहर लाल घाघरा। लाल घाघरा।